मिनी चिलिकार पक्षी मांस शिकार गतकाली रविवार मन करथिला युवक जनक पक्षी मांस खाइब बोली भाग्य विधाता करदेला ओलटा दांतरे लागिथांता पक्षी मांस 2 पैक मद पी करिथांता मन खुशी। वर्तमान समय चिकेन मटन रेट चढ़ा दर थिबारु मागणारे पक्षी मांस खाइबा पई करिथिला मन। खाइबा पूर्वरु छकी बसिथिला वन्यप्राणी विभाग। किए जानिथिला भाग्य तार पड़िबो खराब बोली प्रतिदिन भली पक्षी मारी नेउथिला बोधी युवक जनक 10 टंकार विष किनि आनी पक्षी मांस खाइबा निशा छाड़ीगला। युवक जनकर दिन 12 घंटिका समय उजाला गोपीनाथपुर अभिमानपुर अंचल पेट्रोलिंग करुथिला वन्यप्राणी विभाग। ठीक से समय मृत पक्षी को नहीं खसी जावाक बसिथिला युवक मनोज परिड़ा बयस 23 वर्ष बोली जनापड़ी। युवक जनक निकटू 4टी मृत पक्षी सह एक बाइक मोबाइल और एक बैग जबत कर गिरफ व्यक्ति को कोर्ट को पठाଯିबा मृत पक्षी मानकर टिश्यू नमूना को विषाक्त विश्लेषण पर फोरेंसिक लैबोरेटरी को पठाଯିबा सूचना मिली। खोर्धा जिला प्रतिनिधि संग्राम राणा रिपोर्ट प्रयाग खबर।